लो भैया, मांग आला शगुन कर लो, अपना मांग भरो कन्या की। जाणै है, ब्याह कर राख्या इसने मेरी गैल। समझ के बाबू, मैं तो कदे तेरे खिलाफ भी जाके राजी कोनी था। क्यों हो ले भीतर नै? आज तो मेरे ऊपर हाथ ठा दिया, आइंदा ना माँ, मैं ऐसा कोई भी काम ना करूँ जिसकी वजह से थारी नाड़ नीचे हो। हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ऐन बद्धो बलिराज दानेन्द्रो रक्षा माचलम माचलम ब्रह्मा की रक्षा, विष्णु की रक्षा, रक्षा 33 करोड़ देवी देवता की रक्षा। दक्षिणां समर्पयामि ओम। हरि ओम। दक्षिणा की चिंता ना करियो पंडित जी। कोई बात नहीं है जजमान। मंत्र सारे बोलियो। हरि ओम। या कुन्देन्दु तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रा या वीणा वादन मंडित करा या श्वेत पद्मासना। हरि ओम। लो जी, ये लड़की की मांग भरो। भाई, के बात? राजी कोनी के ब्याह तै? अरे, जिसका ब्याह होया करे ना, उसके तेरे पे नारियल लाली होया करे। पर तू टेंशन में लग गया। इसी की मैं बात करनी, चुप रहे। नारायणी नमोस्तुते। घर का पंडित होके सारे काम बढ़िया करिए। कोई बात कोनी बुआ, चिंता ना करे। हाँ। अपना अपना भाई, वो फायदा होया करे, एक आधा मंत्र भूल ना जाइए। ना, कोई दिक्कत कोनी, अपना काम है। चढ़ाओगे पंडित जी? नहीं आओगी। दक्षिणा चढ़ाण का टाइम पे बता दूंगा। भाई, तुम दक्षिणा की लाग रही, सारे ले लेगा यो आपे। किमें किमें बाद और लेगा। ओम वस्त्रम समर्पयामि, वस्त्रम वस्त्रान्तेति, गंधम गंधान्तेति, वस्त्रम वस्त्रान्तेति। ओम सर्वो देवेभ्यो, सर्वो देवेभ्यो व अच्छा आशीर्वाद दे दो। सर्वो देवेभ्यो नमः, नमोस्तुते। लो भैया, मांग आला शगुन कर लो, अपना मांग भरो कन्या की। विलंब ना करो भाई, जल्दी करो। वो ना लेना चाहिए घर का पंडित, भाई भाई करके सब कैमलेट करवा दे। के करे है? के बात है छोरी? के बेहूदा काम करे हो? मेरे ते के पूछो अंकल, अपने छोरे ते पूछो ने, बेहूदापन तो यो कर रहा है। कौन है कुलदीप या? नीचे के सांप सूंघ गया तेरा? यो के बोलेगा? यो तो बोलण जोगा रहा है कोनी। बोलूं तो मैं गी आज। अरे नीची नाड़ क्यों कर रहा है? बोल दे। या कोड बरगी बोलण लाग रही है, जवाब बना देता कि मैं। इबी भी तू मेरे तै न्यू कहवे है के रुक जा। तन्ने एक बार भी शर्म ना आई के यार मंडप में बैठा? बात समझने की कोशिश करना ना तू। के तमाशा सै यो, मांग भर देणी रोक दिया, अपशगुन कर दिया यो। एक मिनट बुआ, नैना, तू चाल एक बार घर ना, मैं आके बात करूंगा तेरे तै। इसका मतलब इसने जाना है? जाना है, ब्याह कर रखा है इसने मेरी गैल। ए, के कहण लाग रही सै या? बोल तो सही किमे तो। सही कहा बाबू। हट! जात का धेला कर दिया। पहले मुंह कोन फूक्या मेरा तन्ने? मन्ने तेरे से 50 बार ब्याह की कही, हर बार तू मन्ने नाटी गया, ब्याह कोनी करूँ, ब्याह कोनी करूँ, पर तन्ने एक बार भी मेरे ते न्यू नहीं कही, आज मैंने ब्याह कर रखा है। बाबू, सोचूं था कि बता दूं तेरे तै, तेरे पहले दो बार अटैक आया और मन्ने सोची कदे बाबू के किमे हो जा, इस डर तै मैं चुप रहा। तन्ने बोले मेरी जबान की बात है, पहले जबान दे रखी है, ब्याह करना पड़ेगा तन्ने उस तै, बस मैं चुप हो गया। तो इब के जिंदा सूं मैं, हैं? इब तो थमने बाबू जिंदा जी मार दिया। मन्ने कह देते कम से कम, मैं कर लेती आके बात। ये इतना समाज आ रहा गेली, के शक्ल दिखाऊंगा भाई इन्हें मैं? मैं कैसे बाबू, गलती होगी मेरे को, माफ कर दे मन्ने। बेटा, यो तो तन्ने माफ कर देगा। बेटा, हम तो भुगत ल्यांगे, इसका के करूं मैं, न्यू बता मन्ने, या को ब्याही छोड़ी ना को कुंवारी छोड़ी बेटा तन्ने। भाई, तन्ने करया तो गलत है, ठीक है, बाबू तै ना बताई जाओ थी, कम से कम मेरे तै बता देता, किमे न किमे सॉल्यूशन निकलता उस बात का। बात तो एक है प्रवीण, तेरे तै कहंदा, तो भी तो बाबू तै जाके बतांदा। अब आ बात शांति तै करी जाऊं। चौधरी साहब, ईब के करूं मैं मेरी बेटी का, कड़ै ले जाकर न बाड़ूं मेरी बेटी नै, न्यू बताओ थाम। थारा बेटा नहीं है बस का था तो या तुर्रा बांध कर नरिया मुझ पना का ने क्या ना आओ था उरै। कुछ भी कहो जी। ईब हाथ जोड़्या तो के करूं, न्यू बताओ मन्ने, गाम राम में मुंह दिखाण जोगी कोनी रही। कोई तो न्यू कहेगा मेरी बेटी में कसूर था। मन्ने बेरा कोन था, को छोरे ने मेरा आगे जिक्रा करया ने, मन्ने इस तै 50 बार बूझी थी, बिठा बिठा के ने इसकी माँ ने बूझी। मैं बेटा कोई बात हो तो मैंने बता दिए। तो ना, ना बापू। मेरी बेटी का राह बताओ ना, इब के करूं मेरी बेटी का, म्हारा के रहा, म्हारी इज्जत रुला दी थमने माटी में। माफ कर दो जी हमने, मेरे बाबू ने कुछ ना कहो, जो तुम मारना भी चाहो तो मेरा मार सको, मेरे बाबू की कोई गलती कोनी इसमें। बाबू की गलती कोन्या बेटा, मैं के करूं, मन्ने तो धरती में बड़न न जगह ना, आसमान में चढ़न न जगह ना, मैं कड़े डूब कर मरूं, न्यू बता। देखो जी, ये तो जो होना था ना, वो हो गया। और जो खर्चा लाग गया है ना जी आपका, वो हाथ जोड़ के देंगे। और कोई अच्छा बालक होगा तो बतावां भी गे। और जी या तो आगे सी जाके किमें और हो जाए तो के कर ल्यां रे? के बात करे बेबे, ये बात इस तरह उरा करण की हो सै? के करूं भाई, और बता। हैं? अबे जी, हमें 2 मिनट का टाइम दो एक बार आप। ठीक सै चौधरी साहब। हाँ। चल एक बार भीतर में। चल रे। बेटा, इसतै अच्छा तो मैं जहर ल्या के दे दिया था, हैं? भरी रिश्तेदारी में तने इक्के भूंडी बेइज्जती करवाई है मेरी। बाबू, मैं तो पहले कहूँ था, जी मन्ने जान तै मार दे, यह गलती होगी मेरे पे, पर इब भी अपनी इज्जत बच सके है। मैं सोचू हूँ, परवीन ने बिठा दे मेरी जगह। किसी बात करे भाई, दिमाग चाल ग्या के तेरा? ब्याहना तो सै 2 दिन आगे पाछे बाबू यो भी। परवीन। बाबू, यो अपने पायां पे खड़ा है। ये बेटा मेरी इज्जत रखो थारी। भाई, मैं तेरे तै दूर कोनी, मैं कमाण लाग रहा हूँ ना, मैं चलाऊंगा घर का खर्चा। कदे को उलाहना कोनी दूं भाई ने, बस ये इज्जत बचा ले बाबू की आज। कह तो तेरे पां पकड़ लूं। ना भाई, देख ल्यो, तमने जुकर ठीक लागे, बाकी मैं राजी तो कोन्या मैं। ना बेटा, ये तो खुश होके ना यो काम करना पड़ेगा तने। देख भाई, हाँ, एक रिक्वेस्ट और करूँ भाई तै, बेशक नाट जी बे, और न फेरे लेके अगली ने दुखी करे, ऊपर टोंट मारे, तो कोई फायदा कोनी इसे ब्याह का भी। परवीन, तेरे पे कोई दबाव नहीं सै। कल ना कोई और वे हो रहा हो तो मन्ने इब्बे बता दिए बेटा, क्यों बिरानी जाई सै, दुखी हो जाएगी। और जम्मा मैं तो न्यू समझ जिंदा जी मरे जाऊंगा। कुलदीप, चल बेटा, उसने लेके घर ना चल। ठीक है बाबू। और मैं एक बार बाहर ना। घणी देर ला दी भाई, के करण लग गए थे? और बात करिए बेबे। चौधरण, जो वो हो गया ना, उसने तो मैं बदल नहीं सकता, हैं? और हमने एक विचार करया, हाथ जोड़ के ना आपसे एक प्रार्थना है, आपकी भी इज्जत रह जाएगी और हमारी इज्जत भी रह जाएगी। मेरा छोटा बेटा है, पढ़ रहा सै, आप देख लो। चौधरी साहब, मेरी बेटी है या कोई पशु कोनी, गां भैंस कोनी मेरी। अक इस खूंटा तै खोल का ना उसका बांध दी, उसका तै खोल का उसका बांध दी। मानू हूँ जी मैं, गां भैंस कोनी, पर एक के घर, एक के परिवार, और दोनों छोरे मेरे ही सैं, दोनों भाई सैं, चाहे छोटे के गई, चाहे बड्डे गई, घर तो मेरा ही है। ठीक सै चौधरी साहब, जो समझो आप ठीक, ठीक सै कर लो। बोल रे परवीन, आ गया के? पंडित जी, आ जाओ बाबू। इनकी रस्म पूरी करवाओ आप। बाबू, मैं जाऊँ घर ना। हाँ, जा बेटा तू। हाँ? इन्हें जाण दे बेटा। चल। बैठ जा। लेट ना करो, कन्या ने बिठाओ भाई। बैठ जा बेटी। लो भाई, मांग भर दो। रक्षा मातृ मातरम रक्षा, ब्रह्मा की रक्षा, विष्णु की रक्षा, रक्षा 33 करोड़ देवी देवता की रक्षा। चौधरी साहब, गुस्सा आ गया था, जिसकी बेटी का गेली न्यू बन जा ना, उस माँ का कितना का दुख होगा, न्यू बताओ थमी। किमे अपशब्द मुंह म्ह तै लिकड़ गया हो ना तो माफ करियो। कोई बात कोनी चौधरी, तेरी जगह हम होंदे ना, हम भी ये काम करां। तो फिर आपकी तो कोई गलती है ना थी, गलती तो म्हारी तरफ तै थी। ठीक सै बेटा, ये सोहना काम हो गया, बढ़िया हो गया। शर्म आओ तुम थोड़ी बहुत। मन्ने? शर्म तो तन्ने आनी चाहिए। के कर लग रहा था यो? तेरे तो के बताऊं मैं, तेरे पल्ले भी ना पड़े किमे। तेरे तो सारी बात बता देंदा उड़ै आके ना। तन्ने बिघन करना जरूरी था बीच में आके ना। कद बता देंदा? जब तेरा परथा हो जाता। मेरी तो जिंदगी खराब करे दी थी, गेल उसकी भी कर लाग रहा था। तेरी के जिंदगी खराब कर दी? घर क्यां तै ना बताई ना, बस इतना ही तो है। बाकी तन्ने सब किमे ल्या के देने लग रहा हूँ। घर बसा रखा हो तेरे गेल्या। जो तन्ने घर बसाया था ना, गेल गेल उजाड़ भी दिया था। वो तो भगवान का शुक्र मान, कि मन्ने बेरा लाग गया अर मैं आ गई। खुशी मिल गई होगी तो बहुत है। मेरी भी मजबूरी थी, मेरे बाप कै पहले दो अटैक आ लिए। या बात बताऊंगा तो किते मर ना जावे, इसलिए तो मैं चुप रहा। तो या बात तो इब भी बेरा लाग गई, जे इब किमे हो गया तो? इब तो तन्ने कर दिया नास सब क्यां का, इब के? मतलब तू भी राजी था कि तेरा ब्याह होया है, तू तो खुश रहंदा उसकी गैल। किसी बात करे नैना, तू पागल होगी के? पागल तो मैं ही आंधा थोड़ी मैं, परवीन के साथ ब्याह ना करांदा उसका मैं। तो मेरे मन में होंदी तो कहंदा मैं ब्याह करूंगा, तू जाड़ तै। जब मैं तेरा मांग भरण तै ना रोकती, तो किसका परथा होता उस गेल? तेरा ना, ना कि परवीन गेल, और ना तू उठता फेरा पै तै। अरे तो मजबूरी में करना पड़ रहा था वो सब किमे, तन्ने बेरा इस बात का। ठीक है, तेरे तै बतांदा तो मर गया, बाबू तै बतांदा तो मर गया, मर गया तो मैं ना बीच में। इंसान जानबूझ के करके मजबूरी कह दिया करे बाद में, या तो मैं अच्छी ढाल जानू। कोई ना, ये हाथ जोड़ूं, छोड़ दे इन बातां ने। ये तो घर ने बेरा पाट गया ना, और तू घर ने भी आ गई। तन्ने सारी चीज आसान लागे है, मेरे तै पूछ के देख, मेरे पे के बीत रही है। अरे तो ब्याह थोड़ी कर लिया उसके लिया, बैठा था, छोड़ दे इस बात ने बे। ये तो घर ने आ गई, घर क्यां ने बेरा पाट गया, इब के रह गया, ये तो घर ने रहगी ना। आजा। के बात, क्यूकर मायूस हो रही? कोई बात नहीं ऐसी। देखो जी, जो भी होया है, अनजाने में होया है, ठीक है। हमने बेरा, मेरे भाई के साथ शादी तय हो रही थी आपकी, पर इसमें के कर सकां हाँ। पर इब भी आपने अगर कोई नाराजगी है ना, तो पहले ही बता दियो। ना, ना, ऐसी कोई बात नहीं है। और ये गिफ्ट आपके लिए। देखो, ल्याया तो तावड़ तावड़ में हूँ, बेरा ना आपने पसंद आओगा कि ना। ठीक। गिफ्ट है तो अच्छा ही होगा। खोल के देख लो। बहुत अच्छा है। हाँ, तावड़ तावड़ में यो ही पसंद आया मेरे तो। एक बात पूछूं आपसे? हाँ, पूछो। न्यू क्यूकर हो सके है कि आपके भाई ने ब्याह भी कर रख्या है और घर में किसे ने भी ना पता? कम तै कम आपने तो पता होगा। मन्ने बेरा था अक आपने न्यू लागेगा अक यो तो उसका छोटा भाई है, इसने तो जरूर बेरा होगा। पर ये सच है कि उसने घर में किसे तै भी ना बता रखी थी। हमने भी आज बेरा पट्या था। अच्छा, चलो कोई ना, इब तो जो हो गया वो हो गया। ठीक है जी, अगर आपने किसी भी बात की दिक्कत लागे ना तो बता दियो बेझिझक, ठीक सै। और वो मेरा बड्डा भाई है, राम बरगा है, ठीक। चलो फिर कर लो आराम। बेटा, तू उरै कित, तू तो ब्याह में जा रहा था, अर या कौन सै? माँ। माँ? यो के बताऊंगा, मैं बताऊंगा। हाँ, बता। इस छोरी के लिए ना पहले तो ब्याह कर रखा था। पहला तो ब्याह? तन्ने म्हारे करम क्यों फोड़े? गाम में के मुंह दिखावांगे हमी? सारी बात बता दी माँ बाबू ने। बस इब शांत रह, परवीन गेड़े में दे दिया, इब तो शांत रह। या कौन सै? या भी अपने बहू सै ही। बतान तो ला रहा बाबू माँ, ब्याह कर रखा है, तन्ने को या कौन सै? फिर यो लिया सकेगा, मनु आओगी के? शांति राख, अपनानी पड़ेगी भैया। यो ओढ़ ले, म्हारी क्यों जात खराब करे सै, सिर पर तो गेर ले इसने। सलवार पहन लिया करिए, जिन जान छोड़ दे ना। ये बेटा, सुथरी ढाल बहू की ढाल रही है। जा भीतर। जा भीतर चली जा बेटा, जा। चल, वो सूट दे दूंगी। माँ। बुआ। माँ, तू न्यू ना करे। राजी राजी रह बस। होना चाहिए तन्ने तो। समझाए बेबे बिमला। मेरा तो गऊ वर्गा बेटा था, राम जाने। चुप हो जा बस, या बिमला तो रहन तो भाई भी वो गऊ वर्गा ही। हाँ। ठीक है, के हो गया, उसने ब्याह कर लिया था, होगी कोई मजबूरी भाई की। ठीक सै, तेरे दोनों ब्याह गई। बढ़िया। लिया बालकां ने ब्याह थी। आज बेटा। मायूस होना चाहिए कुछ कोनी बेटा, जो होनी थी वा तो होगी, हैं? और तने मेरे ते पहले बता देंदा ना, तो मैं इसका खानदान रहे, इसका माँ बाप तै रहे, इसका भाईचारा तै रहे, सारे तै बात करूँ और मैं, हैं? अच्छा, मेरी इज्जत देख कितनी थी, इज्जत मेरी, हैं? चलो कोई नहीं तो भाई, हैं? सही तो बेटा है, पर जो कर लिया है, उसको डाला बिस्तर चली घर बसा अपना, हैं? मगर समाज के खिलाफ कोई कार्य आदमी करे है ना, वो कभी सुखी नहीं बनता। समाज के बाबू, मैं तो कदे तेरे खिलाफ भी जाके राजी कोनी था। बस गैल नौकरी करां थे, 3-4 साल साथ रहे, एक दूसरे तै बात बढ़ती गई। बेरा तो मन्ने भी था बाबू कि मैं गलत करण लाग रहा हूँ, बस फिर मैं फंसता ही चला गया। इतना मजबूर हो गया, ना तो तेरे तै बता पाया, और तो ब्याह भी कर लिया। जिंदगी भर तो यो ही दुख रहेगा, मन्ने अपने बाप तै धोखा दे दिया। कुछ नहीं बेटा, इब रो ना, मन्ने बेरा सै तू गलत कोनी है। अर तू मन्ने पहले बता देंदा ना, तो मेरे बेटे का गाजा बाजा तै ब्याह करके ल्याऊं अर इसे की गेली करके ल्याऊं अर। बाबू, बस के बताऊं, घणी बार कोशिश करी, हालात इसे हो गए बस, कदे तो बीमार रहा, कदे अटैक आ गया। बस मेरे एक ही डर था कि ये बात बता के मेरे बाप ने ना खो दूं मैं। हिम्मत ना हो पाई बाबू कदे मेरी। देख बेटा, तू मेरा लाडला बेटा है, हैं? तो जिंदगी में तूने कोई गलत काम नहीं करया, हैं? ये तो हो गया ना बाबू। ना, कोई बात कोनी बेटा, कोई मैं गलत काम कोनी मानदा। इतना पछतावा जो आदमी करे है ना, वो गलत काम नहीं होंदा बेटा। कोई बात कोनी बेटा, इब रोया धोया ना कर, हैं? इब अपना सुथरी ढाल रहो, बसो बसो, हैं? आगे अपना परिवार ने सुथरी ढाल चला इतना। माफ कर दिया ना बाबू तन्ने? हाँ बेटा, माफ बेटा, खूब मेरा बेटा, खूब माफ कर दिया मैंने। बाबू तो दूर ना करिए मन्ने। ना बेटा, रो ना, ना, न्यू ना कर बेटा, दे, हाँ। दे बेटा, मेरा अटैक आ जाएगा, तू न्यू करेगा तो मतलब दुखी नहीं देख सकता, मतलब संसार ने दुखी देख सकूं बेटा, तन्ने दुखी नहीं देख सकता बेटा, न्यू ना करे बेटा, ना। अरे आ जाएगी, इतना सिंगार ना हो, लेट होने लगा ऑफिस में यार। शहर कोनी हो, ये गाली काख में काख गाम सै यो। बाबू इतने खोसड़े मार रहा, गंजा बना दिया हमने। तो फिर के हो गया? पहले भी तो न्यू रहा करते, जगह ए बदली है। आपां दोनों तो वही हैं। अरे आपां तो वही हैं, घर के तो सनी बाड़ा है। पहले आपां दोनों शहर में रहा करते, भूल गई के? ठीक है। हाँ जा, ये ठीक सै, आगे ध्यान राखी। और तेरे तो कल भी न्यू कही थी, सूट सलवार पहन लिए, फिर जींस पहन के खड़ी होगी। तो यार ऑफिस में जावें इब तो, खेत में ना जाते जो सूट सलवार पहन ल्यूं। यार, घरक्यां दिक्कत सै, मेरे दिक्कत कोनी, समझदी कोनी बात ना तू। तो ऑफिस वाले नू ना समझे। भाभी, मन्ने भी विदा कर दे, मैं भी जाऊं, सारा काम हो गया तेरा ब्याह वाला। चली जिए बुआ, इब डटी रहे 5-7 दिन और। वो सूट बंधवा दूं भाई बहुआं कने, और किमी धरे सैं वो छांट के घाल लिए तेरे बैग में। सुथरे सुथरे बंधवाइए छोरी के। बेटा, मेरी तो इच्छा कोनी, तेरी बुआ ने दे दे और तेरे बाबू ने दे। तेरी बुआ ने दे बेटा। छांट की कह है भाई, नणसानी में तो छाटणे सै। तो बढ़िया, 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 बढ़िया छाट, न्यू कहूँ स्याणी मैं। बढ़िया तो छाटणे कोनी होंदे, अपने धर दे बढ़िया काढ़ के पहला ही। फिर वो दुकान कर राखी सै उरे कपड़े की, उसमें तै लिया बढ़िया और। ठीक। बुआ, मेरे संदूक में तै छाट लो। मैं यह बात तो कहूँ बेटा, छाट ले, तेरी बुआ ना आई झुंझल। बेबे, सुनी तन्ने बहू की बात? हाँ, बहू तो ठीक है बोल रहा। हैं? जो तेरे पसंद आवे ना तेरे, वो धोरे तै ले जाइए तू। भाई, दिन दिया भगवान ने, दो दो बेटे ब्याहे गए तेरे। खूब राजी होके देंगे। आज ना लेवांगे तो कद लेवांगे? ना, ना, खूब राजी होके जाइए रे। और वो पजेब बनवाई थी ना, वो वाली टूमा में, वो दे दी। भाई कुलदीप। हाँ भाई। ऑफिस वाला है ना बेरा, पर गाम में तो आए हैं, ऑफिस में तो ऑफिस की जगह जाए। चल, बंद कर ले एक बार। डट जा, पर कित जा है? कुलदीप। हाँ बाबू। बेटा, बहू ने कह सुथरी ढाल रहा, बहू वाली ढाल रहा है। हैं? तू अपनी ड्यूटी जा। हैं? और इसने अपने घर ने छोड़, बहू के लिए काम संभालेगी। काम तो करा लेगी बाबू, या कोई दिक्कत कोनी। सांझ सवेरे काम होगा उतना करवा लेगी, दिन में ड्यूटी पे जाए है। ना भाई, हमने नौकरी की जरूरत कोनी, हमने सै धंधे की जरूरत है। या डेयरी खुल रही, और या एकली बहू कितना करेगी? या तो 7 बजे तो उठे सै, और उठदी ए वो शीशा धर के रंग पेंट करन लाग जा सै, बालां ले सै खिंडा। माँ, नौकरी तो मैं छोड़ूं कोन्या, नौकरी तो करूंगी, बहुत मेहनत तो लाग रही हूँ। लाग रही ना, तो घर के काम करया कर किमी। तो घर का काम आए पाछे कर लूंगी, तड़के करके चली जाऊंगी अपना। अच्छा, 7 बजे तो उठी, कोड बर कर लेगी यार, फिर तो बैग उठा लिया। हमने कोनी जरूरत नौकरी की। इतनी ऊंची आवाज में बात ना करे इब्बे। माँ, कोई ना, फिर किमे बात कोनी, मैं कमाऊँ हूँ, घर का खर्चा चले जाएगा, छुटवा देंगे नौकरी। हाँ, या होई ना बात है। मैं ना छोड़ूं नौकरी, क्यों छुटवा दोगे? तमने तो कही थी ना कि नौकरी छोड़ने की जरूरत ना है, करे जाइए, के बुराई है नौकरी करने में? बेटी, म्हारे क्यां की कमी कोनी, खूब ठाडा तो म्हारा जमींदारा है, हर चीज तै म्हारा घर भरया सै। बेटी, कुलदीप थोड़े रुपये कमावै सै, अर तन्ने किमे खर्चा चाहिए, वो मन्ने बताइए। अच्छा, मतलब मैं खुद की नौकरी छोड़ के दूसरे आगे हाथ पसारूं कि मन्ने रुपये दे दो? बिट्टी, हाथ पसारने की तो हमने कोनी कही, हम तो तेरे सासू ससुरे सां दोनों। तो बाबू, इब तो मैं इनकी बराबरी कमाऊं, फिर तो थम भी मन्ने कहण आले हो जाओगे और मैं अपनी नौकरी ना छोड़ूं। चोंच बंद कर लेगी के नहीं? बोले ए बहुत सारा हो लिया, देख, बाळा नू भी कोनी गेला ने जेवड़ी घाल ल्यूं। माँ, कोई बात नहीं, कर लूंगी मैं सारा काम, संभाल लूंगी। क्यों छुड़वाओ नौकरी जीजी की भी? अरे अच्छी ये बात है, नून ते इनके रुपये आओगे, नून ते मेरे आओगे, अपने घर में तो आओगे, कोई पड़ोसियां के ना जाते। तो भाभी, हम भी यही बात समझावां हां, म्हारे घर में किसी चीज की कमी कोनी, ठीक है? लाख तै ऊपर तनख्वाह तो भाई लेने लाग रहा, ठीक? और फिर यो घर का काम जमींदारा म्हारा बहुत सै। एक तो घर में 1 लाख आवे और एक सीधे 2 लाख आवे, दोनों के। या चीज क्यों ना समझते थम? तो भाभी, या भी तो दुखी हो ही रहा है सारा दिन काम में, तो वो काम करो होगा एकली। सारी बात जी, कर लूंगी मैं काम की। सारी बातां चुप रह तू। सारी बातां जवाब देने जरूरी ना होंदे, ठीक सै? चुप भी रह ले थोड़ी बहुत देर। तो चलो, लेट हो रहे हैं। अरे लेट हो रहे तो एक चुन्नी घाल ले बेटी इस बैग में, उरे बाहर लिकड़ के तो ओढ़ ले ढंग से रे। तेनू बिना रेडी कौन लिकड़न है इसकी? बुआ। घर में तो जिस तरह रवा रवा है। बुआ, झाड़ू पोछा ना करण जाती, ऑफिस में जाऊं हूँ। बेटा, ये ऑफिस आले भी म्हारे सुसरे नू कोनी कहंदे के चुन्नी ओढ़ के आया कर बेबे, ये भी गए बीते लागे मन्ने तो। बेटी, कायदे में रहेगी ना तो फायदे में रहेगी, समाज में रहो। हाँ। ना ये तो को कायदा जाणा न को किताब, ठाया बैग अर मुंह ठा लिया नूने गेट कानी। और यो भी देख। तो माँ, के कहूँ मैं तेरे ते, ना क्यों मैं तो है बेटा, एक चुन्नी ले ले, राग उगाड़ दी, उरे ढक ले। ये ना बात करया करे। सारा दिन बहस करने में लिकड़ जाओगा, ड्यूटी पे ना जाइयो। छोरे ने कही कोनी होगी, मन्ने भी छोरे की। मन्ने तो कल तेरे आगे कही थी माँ, सूट सलवार पहर लिए। भाई, जा। बेटा, तू टेंशन क्या ले? हाँ, सी बन्नो ले यार। माँ, क्यों टेंशन ले रहे हो तुम काम की? काम तो मैं कर लूंगी सारा। और मैंने रोटी बना रखी है, गरम है, चलो खा लो। ये बेटा, कर तो लेगी, फिर सारा बोझ तेरे ऊपर क्यों गेरया? कितनी अच्छी सै बेचारी है, अभी किसे घर की बेटी होगी। बाबू? ठीक सै बेटा। ठीक सै, मैं रोटी घाल लूँ, आ जाओ। घाल दे बेटा, और सारा वो काम तू बोझ आला रही है, ना करिए, मैं करवा दूंगी। तेरे तो कही थी, सूट सलवार पहर ले, करा दी बेइज्जती। मन्ने ना करवाई थारी बेइज्जती। तो किसने कराई? तो मैं ना पहरूं सूट सलवार, मैं तो ये कपड़े पहरूंगी। तनख्वाह उतनी मिलेगी, जो सूट सलवार भी पहरेगी तो घटा कोन्या। चाहे तनख्वाह घटो, चाहे इतनी ही मिलो, थारे घरक्यां की सोच ने सुधार दो, ना कि मन्ने। मैं थारे तै नुए मिली थी ना, तो मैं नुए रहूंगी सारी जिंदगी। के बात है, आदमी ने घर परिवार खातर बदलना पड़ेगा थोड़ा बहुत। मैं क्यों बदलूं? थारे घर के बदलने होंगे। म्हारे घर के तो बदल गए, अपना ली तू। जब बदलते ना, तड़के तड़क नू दिमाग खराब ना करते, चुपचाप शांति तै काम पे जाण देवे। अच्छा, वो एकली काम करे जा बहू। तो मैं कहूँ ना, सांझ ना कर लूंगी, सारा उसके ऊपर ना थोपती। तो बहू है इस घर की, दादी कोनी। करके चले कर सवेरे, आसान ना कर लिया कर। जे ये हाल रहे ना, मन्ने तो लागता कोनी मैं बहू हूँ इस घर की। तेरी शर्म भाज गई और किम्मे कोनी। पहले नू क्या करती मेरे घर के, अपनांदे कोनी, अपनांदे कोनी, अपना लिए। इतने नखरे खत्म ना होंदे। तो मन्ने तो कदे नू ना सोचा था, नू अपनाओगे। रहने दे तू। बेटी, काम तो सारा, थोड़ी देर आराम भी कर ले। ए माँ, आराम तो कर लूंगी, काम तो सारा हो गया। हाँ, मन्ने बेरा, पोछा, झाड़ू, रोटी, सब्जी सारा कर दिया, नहा ली। और बेटी, तू है ना, 2 घंटे आराम कर ले। माँ, आराम करण की उम्र मेरी कोनी, थारी है। थम करो आराम, काम तो मैं आप कर लूंगी। ए बेटी, मैं नहा धो ली और ठा ली सूं, और तेरी ताई और धोरै बैठी थी। अरे मेरी है ना, देही दुखण लाग जा, काम नहीं करूँ तो बेटा, मैं भाज भाज गेर लूँ सानी, और तू आराम कर ले लाडो। माँ, मेरी माँ ने सारा काम सिखा रख्या है, भैंसां का, घर का, धार डोकी का, मैं आप कर लूंगी। ए बावली बेटी, मन्ने बेरा सै, और मन्ने जरूरत पड़ेगी ना, तो मैं रुक्के मार लूंगी, ठीक सै। और बालक पिछणा है, खानदान घर तै है, और माँ ने कितने बढ़िया संस्कार दे रखे, बताण की जरूरत कोनी बेटी। और माँ, बेरा है, आदमी है ना, चाम का प्यारा ना होता, काम का प्यारा होवे है, ठीक है? देखा, मेरी बेटी ने सारी बात बता दी। ठीक सै, तू आधा घंटा आराम कर ले, फिर मैं बोल दूंगी तने। ठीक सै? हाँ, इतने मैं खल खाल रला दूं सूं। वो मैं कर दूंगी माँ। अच्छा, तो ठीक सै, मैं बैठ जाऊं, चाय पी के फिर लागांगे। तो बैठ जा, मैं आप कर लूंगी, चाय बनाऊं मैं। ठीक है, बना ले बेटा। भीज गई थोड़ी तो। खोर भी साफ करनी पड़ेगी। आए, के करण लाग रही है? स्यानी बेई है बेबे। रोटी बना ली? ना, रोटी तो ना बनाई बेबे, स्यानी बेण आ गई थी, चाल इब बना दूंगी। तो स्यानी बाद में बे लेती, तन्ने नू ना बेरा मैं रोज टिप्पण लेके जाया करूँ ऑफिस में। तो जीजी, सब्जी बना रखी है, चून बे रखा है, छोह में क्यों आ रही है, बना दूंगी रोटी। तन्ने मेरा छोह दिख गया, तन्ने नू कोनी बेरा के मन्ने ऑफिस में जाणा होवे, भूखी मरूंगी सारा दिन, इनका करण लागी तू। मेरी बात सुण, डोलियां पै कै सुण सब नै। अर देख सारे देखण लाग रे, दो रोटी तू कोनी पो सकै, महाराणी लाग रही उरै। मैं नौकर ना हूँ इस घर की, जो दो रोटी खुद पो के खाऊंगी, या नहीं बना सकती। इसके बाप नै या नौकर कोनी भेजी। या सिर्फ इस घर में काम ए करण तै है। हाँ, काम करण तै। पो ले अपनी रोटी, हाथ ना लगा दिए बेटी, मर रही। अरे अपना रास्ता नाप, तेरा खसम नै कह, तेरे हाथ कोनी टूट रे, अर रोटी पो ले ना, तेरे बाप नै बुला ले, तेरे बाप नै कह दे, दो चार नौकर छोड़ जागा। बात सुण बुढ़ली, मेरे बाप तै चली जागी, इतना तो मैं कमाऊं हूँ, खुद धर सकूं नौकर याड़ै। अच्छा, धर सकै सै तू, तो धर सकै शेर तू नै, जिदे हो रही पिपासी। नहीं, किसनै कहा तू बुढ़ी है? हैं, आंगली देख ले इसकी। एक घंटा तेरी पचर पचर सुणदे नै मन्नै। शर्म ल्या सै कि नहीं तेरै थोड़ी बहुत? तो अपनी माँ नै समझा ले नै, देख क्यूकर मगरमच्छ के आंसू गेरण लाग रही है। अरे भी बोल ना रही, मैं टेटवा भींच दूंगा। चुप हो जा नहीं तो। की मेरे कानी आंगली करण लाग रही सै बदमाश। तू करण क्या याड़ै है? हैं? मैं तो बस इस तै न्यू कहूँ थी कि तेरे मेरे टिफिन पैक ना करया। के बात है? या टूट रही जमा। दो रोटी पौण जोगी कोनी है खुद की भी। तो या 5 बजे उठै है, मैं फिर भी सारा दिन काम कर के आऊं। तेरा काम है किसनै? अरे घर का काम है, डांगरां का है। के करके आ तू ऑफिस में बैठी रह उड़ै कुर्सी पे। बात ना भाई, या बणा दे, तेरे तै बणाई कोनी जाती के रोटी? पहला रोटी सेक दे इसकी। फिर या के नाटी सै, न्यू कह तो नहीं, यो ए काम सै, इसका सिर पर चढ़ रही है, तो नाटी भी कोनी। न्यू री सब्जी बणा रखी, आटा लगा रखा, यही पो दूं जीजी। माँ, तन्नै तो म्हारा घर उजाड़ दिया। ना हम बाहर रहा करते ना ठीक तरह रहा करते। नास की टाटी है तू सै। पर माँ, बाहर ना रह जब के कर दी? एक पूरी जिंदगी मेरी बाहर काट देगा, मन्नै घर नै ले चाल। घर क्यां तै बात कर ले, तू डरै है, घर क्यां तै बात ना करै, मन्नै घर नै कोनी ले जाणा चाहता। तो ठीक कहा करती मैं तो, फिर भी इनकी भलाई सोचा करती। घर नै लिया तो वही बात सारी। बाहर आती तो भी ड्रामे। क्यों हो ले भीतर नै? आज तो मेरे ऊपर हाथ ठा दिया, आइंदा पाछा मेरे ऊपर हाथ ना ठा दिए, तेरे बराबर मैं कमाऊं हूँ। एहसान करे के कमावै तो, हैं? ऐसे मारूंगा रपटे, अरे जी लिकड़ जाएगा तो स्याणी बनती हो ना। फिर इसका मतलब न्यू ना है कि सबके सामने बेइज्जती करोगे, प्यार तै भी समझाणा होया करै। काम करनी इज्जत आले। ना, इसकी बेइज्जती कोनी होती, तू रगुद्दी पकड़ी खड़ी। माँ। शर्म आणी चाहिए, बेशर्म। ए माँ, के मैं बेइज्जती ना होती, तो जाके ना रोटी सेक दे इसकी। ओ भाई, घणा ना दबाओ इसनै, ठीक है? या तो सिर पर खेल लगी। तमनै घणी मेर डाल लगी के इसकी? तम न्यू क्यों ना कहते, तम राजी होते गेल ब्याह करण में। ले काढ दे, न्यारे गेर ले भाई भांडे, हम तो पो ल्यांगे, खा ल्यांगे, हमनै कोई तेरा धन की जरूरत नहीं और कोई साले की नहीं। माँ, तू और ये नई नई बात करण लाग जा, न्यारे कर दो। के करूं, या देवी वर्गी सूधी सै बिचारी, इसके सर पर चढ़ी रह सै। कोई ना हो जाए। कोई बात ना माँ, और उसका के मना घटता, कह दी ते, कह दी, सुण लेगी। बड्डी में गुट्ठा दे दे, बिराणी जाई सै वा भी। के कोना तो आज हाँ, तू पर ले। बहुत भुंडा काम। आओ। हाँ भाई। वो के दुकान का हिसाब कर दो कि मैं ब्याह में कपड़ा लत्ता ले आए थे। हाँ, पाछे है ना, 20 एक सूट मंगाए थे, आप ले आए थे ना, उन तो सर गया। फिर या बुआ ने बोली, 20 एक सूट और मंगा ली। तन्नै बताई कोनी आज तक इतनी या बात। बस यार, ब्याह में बिजी होगी, कोनी याद रही नहीं। यो आया सै बता, दुखी होया है यो। कोई ना भाई, भाई नै कह दूं, तेरे फोन पर गेर दिया, कितने पीसे सैं? 8 एक हजार रुपये हैं भाई। और एक सूट में तो भाई झिरखी लिकड़ आएगा, तेरी बुआ न्यू बोली। कोई बात कोनी, बदलवा लियो, आज ही दुकान पर हो तो बदल देंगे। ठीक सै तो भाई, और? पूछवा दें भाई। राम राम। राम राम पंडित जी। हाँ काका। सुना। ठीक सै भाई। राम राम काकी। राम राम भाई। के बात काका, कई दिन हो गए देखदी, रोजे बड़दंग बाजण लाग्या घर में। ठीक सै ताऊ, मैं तो चालूं हूँ। अच्छा बेटा। ठीक सै बेटा, गिरवा देंगे। के बतावां बेटा, वो छोटनी बहू है ना, वो सै ठीक। हाँ, और जो बड़नी है ना, वो छोटनी के लिए भाई सींग फंसाई रखै। और नौकरी का इतना घमंड है, न्यू कोई सानी बहू थी भाई, वा तो सानी बहू है, और उसके सिर पर चढ़ गई, रोटी बणा, मेरा टिफिन पैक करे, क्यों उसकी नौकर लाग रही सै? मेरा तो के है काकी, मैं तो घर का ही आदमी हूँ, पर आस पड़ोसी सुणै हैं कि बैठ के सुलह करो इस बात की। देख के कहण ला रहा है छोरा। के कहूँ, लाठी भी बेचारा फंस गए भाई, ना मैं न्यारे करूँगा। काका, किमे कर, सुलह घाल इस चीज की। भाई, शर्म तो हमनै बतेरी आवै है, हैं? फिर सांझ नै दोनों नै आ जाण दे, बैठ के किमे किमे सलाह घाल लांगे उनकी आपस में। सलाह घाल काका, बात घर की चार दीवारी में नहीं रह रही है, लोगां में बात होण लगी है अपनी। अर खांदा पींदा घर है अपना, तो दो लोग बोले, इतनी औकात ना है किसे की। जिद्दे मैं धमकाऊं थी भाई, शर्म आवै सै, मैं आगे ऊपर का सुणै सै, अर अलगा बोल ले, न्यू जा कड़िया में कहे। तै भी थोड़ी मंदी बोल्या कर, समझ गई? मैं तो धरूं और उसका, फिर मैं छोरे की लिहाज राखी। अच्छी बात थी भाई, शर्म मन्नै ही बतेरी आवै भाई, सोनू के करां भाई? सीधी न्यू करै सै बेटा आंगली। काकी, भले घरां की तो को करन है, पर ये लव मैरिज आले तो यही सलाह घालै हैं। फिर काकी, मन्नै फेरे फरवाए हैं, वा तो भली को आ रही है, बाकी जो आप तै आके बड़ी है उसका कहूँ के? बेटा, वा तो बहुत काम करै है, तेरे ताऊ नै बूझ। टेम पर रोटी खुआओ सै। भाई, ये बहुआं नै तो या समझावै, छोरे नै तो मैं समझा दूं। तो काका, इब कुलदीप भी तो कोन्या समझांदा, पर हमने देख्या उसका। कुलदीप क्यों ना समझावै? दो दिए थे आंधी गुद्दी में, छिणक आया बाहर नै। हाँ, उसनै न्यू क्यों कह सको नी, यो ए कोनी बोलै। बात तो बेटा जो तन्नै कही है ना लव मैरिज आली, या कुलदीप तै मन्नै कह दी थी, बेटा समाज से हटके जो कोए कार्य करेगा ना, वो सुख कोनी पावै। ये बाबू, सारी हाण इन बातां की रागड़ गाए रहो, हो गया जो होणा था, ठीक सै। रागड़ तो भाई गावै सै, उलाहणे देण आ रह्या। क्यां के उलाहणे दे दिए? ओ पंडित डट जा। पंडित डट जा। पंडित नै के कहो था, पंडित नै सुणी सै गलियां में। के सुण ली भाई? बाहर बात चालण मैं थारा रोज खड़ दूं माथे थारा। नामी गिरामी घर को होया करदा अपणा। फिर के हो गया? सब बाहर बात करें यार ये। दो बासण होंगे ना तो खुड़केंगे भी, ठीक सै। उन भांड्यां के ठेकरे बणा दे। थोड़े दिन और यो कुतका न्यू ए बाजेगा ना, तो ठेकरे आपे बण जाएंगे। मैं तो सिर में दर्द हो गया, मैं चाय चल तू खड़ी हो के रह। सिर में दर्द हो गया तेरा। तन्नै मेरी माँ समझाणी चाहिए, किसी किसी बात करे है। के समझाऊं इन्हें, या भी उन बहुआं बरगी हो रही है। हाँ। और फिर दो टूक वा सेक दे के फांसी आवै थी उसके। जा घणे भाषण ना दे, जा खड़ा हो तो आर जा। भाषण में लागे रहे। जा, तो रहन तड़की तड़क मान। राखी, ठीक सै बेटा? मैं तो ठीक हूँ माँ, तू ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटी, मैं तन्नै देख कै ना और भी राजी, मेरी बेटी नै। अरे, मैं भी बहुत राजी होगी माँ, तू आ गई। हाँ, मिलण आ गई बेटी, कई दिन हो गए थे, जी उठ रहा था मेरा, के करूँ? जी तो मेरा भी उठ रहा था माँ, कति जी ना लाग रहा था। कोई ना बेटी, आ गई तो तन्नै याद करी, माँ आ गई मिलण मेरी बेटी कै। फिर सही है माँ, और बता? बस ठीक ठाक बेटी, और तेरे मम्मी पापा सारे ठीक? सब बढ़िया माँ, मिली कोनी के? ना, मिली कोनी सूं बेटी, मिल लूंगी माँ, आ जाएंगी। अच्छा, और बता बेटी, मन्नै किमे बात सुणी थी। के माँ? बेटी, तेरे सासरे की उड़ै कोई रहै सै और उसनै मेरे तै न्यू बताई सै अक थारी द्योर जिठानी है कि बणदी कोनी, काम कुम कोनी करदी वा। इसी तो कोई बात ना है माँ। बेरा ना बेटी, फिर उसनै गलत सुणी होगी। मन्नै ये समझाण आई थी, मखा कदे थम दोनों आपसरी में लड़दी हो ना बेटी, मेरी तो इज्जत नै ना डबो दिए आच्छे की। माँ, थारे संस्कार बहुत बढ़िया है, इसा कोई भी काम ना करूँ जिसतै थारी इज्जत पे बात आवे। न्यू ए कहण आई थी बेटी मैं, अर काम करया तो देही घसै कोनी, बड़ाई लेगी बेटी। अच्छा। ना माँ, मैं इसा कोई भी काम ना करूँ जिसकी वजह तै थारी नाड़ नीचे हो, टेंशन मत ले माँ। और बता माँ, तू छोड़ नै क्यां में बड़गी? बस बेटी, ठीक ठाक। राम राम चौधरण। ओहो, राम राम जी, राम राम। ठीक सो? हाँ जी, आओ। घणे दिन में दर्शन दिए। बस आ जाओ जी, बस मिलण आ गई थी मैं बेटी तै, अर थारे तै मिले भी कई दिन हो गए थे। प्याई सै कि नहीं तेरी मम्मी नै? चाह तो बणा दी माँ, थारे ताईं भी लाऊं के बणा के? ना बेटा, उनका कीर्तन था ना, उनकै चली गई, फिर उननै बणा के प्या दी मेरे ताईं। अच्छा। हमने तो बेटी कह दी सै, बस पूछो ना, म्हारा तो सुरग सुधार दिया। बस जी, मेरे भी यही टेंशन थी, मखा छोरी नै अच्छा घर बार मिल जा ना तो माँ बाप का जीवन स्वर्ग हो जा सै। ना, टेंशन क्यों ल्यो, सारा ए तो लखण सै, सानी मन्नै बीहण दे नै, रोटी मन्नै पोण दे नै, अर मैं उठूं ना उसतै पहलां तो पोता झाड़ू करके चाह प्या दे सै। ठीक सै जी, करेगी सेवा अर पावेगी मेवा, थारे बरग्यां का आशीर्वाद तै फलै फूलेगी बेटी मेरी। चल बेटी, रोटी खुआ तेरी मम्मी नै। ठीक सै माँ, रोटी बनाऊँ। आजा माँ। चल। ये चाट भी कच्ची है, नहीं बननी पड़ेगी। आए, मन्नै तेरे तै न्यू कही थी ना, मेरे लत्ते का प्रेस कर दिए, मन्नै मीटिंग में जाणा है। क्यों बेबे, घर का काम भी मैं ही करूँ, डांगरां का भी करूँ, प्रेस भी ना कर सकती तू अपणे लत्तां का? एक के जोड़ी कै तो करणी थी, कितने तेरे हाथ कटे थे, कर देती चुप चाली। मेरे पै ना होवै, तू ना सुधरै। मैं सोचूं थी सुधर जागी, सुधर जागी, पर तन्नै तो कति शर्म बेच खाई। तू सिखाओगी के मन्नै के करणा चाहिए के ना? अपणे आप तै मतलब रख, इतनी तेरी औकात ना के मेरे आगे बोलेगी तू। बहुत इज्जत करी, बहुत इज्जत करी, पर तेरे लखण कोनी इज्जत कराण के, समझ गई? घेटी में गूठा दे दूंगी तेरे, तू जाणदी कोनी मैं के हूँ। तो मेरे तै कहण की जरूरत ना, समझ गई? मैं जाणू सूं तन्नै छठी होई बदमाश नै, ठीक है, इसनै कहण की जरूरत कोनी, कूणी में तै हाथ काट दूंगी। हाँ। तन्नै याए दिखै के माँ? दिखै सै मन्नै, आगे बोल। इसे की मेल ढेर है 24 घंटे, के घोट के प्या रखे इसा? तो इसका आंगली भी ना करे, के मांगे सै इसका? हैं? तो या के मांगे मेरे? बात क्या रही थी या? भाज के मैं आ रही हूँ। तू आ रही सै, लव मैरिज सै तेरी। तो ये फेरे करके ले आ रही सै। आके बाहर के फेरे लिए, तेरे ढाळ लखण कोनी करके आई। तो इसा के लिया अपणे घर तै, बता दे। ले रखी है, इज्जत इसने ले रखी, सेवा म्हारी करे। इज्जत तै काम चाल जाए के? रुपये चाहिए घर चलाण ताईं भी। रुपया तै काम ना चाले, घर चलाण खातर काम भी करणा पड़े है। जे आज की दुनिया में रुपये है ना। तू चुप कोनी हो? आए, तू भी घणी बोलेगी, दोनों फैसले लेण लागी तमी। हैं? कौन सी कोनी बूझे? कौन से खेत की मूली सै? भीतर नै हो ले। तेरी हिम्मत क्यूकर होई बुड्ढी मेरे ऊपर हाथ ठाण की? खूब होई। तन्नै घर धर ठा रख्या, पड़ोस में मेरे सुणन लाग रे। तन्नै मेरी जात खराब कर रखी है। मचा रख्या सै? बस बाबू, बहुत बर्दाश्त कर ली, पर ईब नी, ईब दिखाऊंगी तमने कि हाथ क्यूकर ठाया करे। बेटी, बहू तो वा भी होगी, एक थप्पड़ खा के चली गई, हैं? और जिस दिन तू कुलदीप के ब्याह में आई थी ना, उस दिन मेरा बड़ा दुख होया था तेरी बात सुन के, अक इस छोरी गेली के धोखा कर रख्या है। अगर मैं उस दिन कुलदीप ने उड़े ब्याह ल्याऊं ना, तो आज मन्ने यो दिन कोनी देखणा पड़ता। बाबू, ब्याह नुए ना होते, तेरे छोरे गेल पहले मेरा ब्याह हो रहा था, और जे तम कर भी देते ना, तो मैं के नुए छोड़ देती। आज तेरी जबान देख के ना जचे सै बेबे, छोड़ती तो हम कोनी थे। कोई ना बाबू, जे इतनी बात आ गई ना, तो तमने दिन में तारे दिखाऊंगी। तू रास्ता नाप, जा, तू दिन में दिखा दिए। डट जा। ये घोड़े और ये रात, जा आगे नै हो। डट जा माँ। हाँ। जब चक्की पीसेगी ना, जेल में बैठी हुई। घर नै पीस्या करदी, और थाना में पीस ल्यूं, तेरे बरगी मुर्गी घणी आ सै। तेरे बरगी ए बुड्ढी सुधारी है उनने भी। कौन डटैया? देख किसा सौदा आया सै घर में। हाँ। हैं? सिर पर लत्ता कोनी, रोड बुढ़िया के बीच में बोलो सै या। सुना है के? हाँ। पुलिस आई थी के घर ने? पुलिस? क्या बात होगी? वो भाभी ने दहेज का केस कर दिया, भाई तो ऑफिस में तै ठा लिया अर माँ बाबू खेत में ठा लिए। अच्छा, मैं चाची हर के जा रही थी, कहूँ थी थारा कोई गेट बजावे था। अच्छा, लागे है किसी ने बाहर तै ही कह दी अक वे खेत में है, खेत में ही तो ठा लेगे। और फोन तो मेरे धोरे भी आया था, पर मन्ने तो कह दी अक जी हम तो न्यारे हाँ, म्हारा कोई लफड़ा कोन्या इसमें। फिर ये तो बहुत गलत होया, माँ बाबू की क्या गलती थी इसमें? तो गलती तो भाई की भी कोन्या थी, भाई की क्या गलती है, न्यू बता दे। कितना शरीफ सा अपना भाई। फिर इब के होगा, कुछ तो सुलझेड़ा करो। होना क्या था, उसने दहेज का केस ठोक रख्या है। न्यू कहे जितनी भी जमीन जायदाद है ना, सारी मेरे नाम करवाओ, और जितनी भी टूम छल्ली है, सारी दो। करा दो फिर सब कुछ, कुछ ना चाहिए, माणस बने रहोगे, ये तो फिर भी कमा लेंगे सब कुछ। करा तो देंगे, जब ये सारी जमीन जायदाद उसका नाम करवा देंगे, अपना क्या होगा, पकड़ा जाएंगे। कुछ ना है, माँ बाबू और परिवार ते बढ़ के कुछ भी ना है। कमा लेंगे और फिर जोड़ लेंगे सब कुछ। आप ना बस माँ बाबू ने और उनने छुड़वा लाओ। ठीक सै, चल करूँगा मैं बात, आजा। चलो आप। नाश कर दिया भाई, वो जगह मुंह तक खोल दिए। कोई बात ना बाबू। शर्म भी कोनी आई गए खानदान की। कुलदीप, उस दिन मैं न्यू रोऊं था, बहू ठिकाने गिर गाने आने की। क्यों हम तो अनपढ़ सां भाई, तुम पढ़े लिखे हो, तो हमारी कड़ै मानो थे। बाबू, इब के मैं कह लियो, जो होना था वो तो हो गया। कुलदीप, सबकी मड़ियामेट करगी, जमीन की जमीन लेगी और इज्जत की इज्जत लेगी। क्या है जो भी कोनी छोड़ी। के करेगी इज्जत और जमीन? छोरा बाहर आ गया और आपां बाहर आ गए नी, सारी उम्र चाकी पीसां रोड़े। बननी तो नहीं ऐसी। तू के खड़ी खड़ी सुणन लाग रही है? जाके इन चाह बना दे। जच्चे तो ना थी, न्यू करेगी म्हारे गेल्या। जच्चे कोनी थी, उसके लखण ए दिखे थे, सींग बनाई रखे थी। न्यू ना बेरा था माँ इतनी गिर जाएगी, केस भी कर देगी। मेरे तो भाई उससे तो जच गई थी, जिस दिन वा सरू वाड़ा के घुंड में बड़ी थी ना वा, जिन तो हीरोइन आओ से चाली, को छोटे की शर्म थी ना, को बड्डे की शर्म थी ना, मन्ने तो उसे दिन देख ली थी उसके पल में। देख तो हमने भी ली थी, फिर छोरा कान देखा ना हमने तो। तो ये समझा था। तो किसी के माथे पे थोड़ी लिख रखी है माँ कि यो ये कर्म करेगा। कोई बात ना माँ, इब क्या फायदा है, जो होना था वो तो हो लिया। लखण ए दिखे थे उसके। कोई ना, ठीक है भाई, राम राम सारा ने। राम राम भाई। वीडियो तो तुम देख ली, समझ भी गए हो के कहना चाहवां। हाँ, कि जो कोई बात कोनी मोटा, कितने खड़े कोई फर्क ना पड़े। अरे ना भाई, दिखेगी। के दिखेगी? कोई ना भी दिखा है। कहने का मतलब क्या है भाई, जो घर के रिश्ता कर रहे हैं, देखभाल के छोरी, खानदान परिवार, वो बढ़िया है, लिहाज शर्म हो है, पां ठाण तै पहले 10 बार सोचना पड़ा है। और जो कित्ते हो जाके न ब्याह ल्याओ हैं, घरां ल्याके बिठा दे हैं, उन्हें ना लिहाज होंदी, ना शर्म होंदी, पाछे फिर न्यू इज्जत खिंडाओ बाजार में जाके ना। थाना में ले जा खड़ी करा, कित्ते ले जा खड़ी करा। छोरे भी भले कोनी, क्यों बात करा उनते? हाँ, तो वह कहूँ हूँ, और मैं क्या कहने ला रहा हूँ आंटी? हाँ। माँ बाप की मानो, माँ बाप का रिश्ता कराओ, कराओ, छोरा खातर कहने ला रहा हूँ। और वो छोरी के भूतां ब्याह के आऊंगी। जो बुढ़ले कहा करते ना कि बहू ठिकाने की, गां न्याणे की। गां न्याणे की। सही कह रहे। आजकल तो गां भी ना होती न्याणे की, बिगर न्याणे धार काढ ले। भी बिना न्याणा दे दे से, और न्याणा ते भी दे दे से, और लठ ते भी दे दे से। भाई, म्हारी वीरमती आंटी के डायलॉग न्यू चले जाओगे। हाँ। ये भाई सिस्टम तो भारे चल रहा है। तो वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर लो। जय दादी की। धड़ाधड़ कमेंट कर दो। बना के रखो।